जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। भवानी सेवालाल महाराज मंदिर निर्माण निमित्त भजन कार्यक्रम, वाचू नायक तांडा, गाम कंकटी, तालुका नारायणखेड। और सही सुद्धा कोनी आती ती। हा ना। मार भेने सही सुद्धा कोनी आती ती और नाम सुद्धा कोनी आतो तो। देखो, तू शिकाय काय? हा। तो भजन शिको, मार कन। शिको, शिको जना, ए तांडेर वाचराम तांडेर दिंडी केरागी। और बादेर माई, आओ। आणि? पछ वन केमेले छ मिट्टी, तू काय बोला बाल तू? काय बोला? तू भजन काय केलं फष्टू फष्टू? मोठे झाडे नानक्या फळ लागच, नानक्या झाडेन मोठो लागच। जना बापेरो एक शिक्षण होने, भगवान होने, आदिमाया शिवशक्ति ज्ञान होन भी आओ बेटान भी। जना दी जीभे लगाव करो। जना वन महाराज के बोलोच की? काय के बोलोच? एक जीभ कसरच आणि एक जीभ कसरच। म्हणजे एक सत्तेर जीभ छ केताणी, जगेर माई एक नाम ओरो हेगो। आणि तांडेर माई एक जीभ छ, संसारेम एक रच। जेर सारू वो जीभेरो नाम के केरोच महाराज को बरोबर छ। हा नु के? हा। का एक जीभ जगेम प्रचार करे सरीक छ। साधू संतांची संगती म्हणून मार्ग गती. आकळावे श्रीपती येणु पंथे. तो हमारो मुनगेपल्ली रामजी नायक आजेती कोनी, आज काही 4-2 वर्षेती हमारो तो प्रचार हेगो। तो आदिमाया शिवशक्ति आपणे बंजारा समाजेर माई, हा, आपण लोकूर जाग जाता देखते ते। अरे, हाई कु करेच बा, काई यूट्यूब चालरोच, कु जारोच के। पण आपणे समाजेमा, वो एक आपणे समाजेर माई, एक भगवाने कृपेती, अन वो एकदम काई जोर नाम जगे जगेर माई प्रचार हेगो सारी देशेर माई, जसो आदिमाया शिवशक्ति, वोनी भी, आजी आंग धन्य देनी, आजी वन आजी याडी, आदिमाया शक्ति, वो ज्ञान देती जाय, अन जो जगेर माई प्रचार हे हमारी चाहे सेवालाल महाराज की। तो और साथो साथ, ये हमार नानकीस नगरी, हमार तांडेमा, नायक कारभारी, हमारो भजन करी, असे एक शाल, पुष्पहार आणि 101 रुपया सप्रेम भेट करचे, आदिमाया शिवशक्ति, उंदर मनोकामना पूर्ण कर। काय करन? वो देख देखरेच भगवानेर नाम, भगवान तो आजो, आताणीन हमारो काहीतरी उद्धार करजो। जेर सारू साधू संतेन बलायर छ, वो उद्धार करो कदा आशा कर आया जाय, आवच, आणि जो काय छे, जरूर, जरूर आओ, जरूर। धर्मेरी करो मत वाणी दिवो ना। जलम पुना मळेली रा। धर्मेरी कर मत वाणी दिवो ना। जलम पुना मळेली रा। ओ, धर्म रे कुकडे ना। बोल, बोल। धर्म रे कुकडे ना। 4 बजेरो बांग देरो रे दिवो ना, जलम पुना मळेली रा। धर्मेरी करो मत वाणी दिवो ना। जलम पुना मळेली रा। ओ लाखो 84 यवनी परमा। आहा। पाणी आहे मानवेमा। वा, वा, वा। येरो धर्म पाळना चालो दिवो ना। जलम पुना मळेली रा। धर्मेरी कर मत वाणी दिवो ना। जलम पुना मळेली रा। हो। महाराज, धर्मेर वाणी कु करलेर छ आपण, धर्मेर वाणी मत करा रे। ये आपणे धर्मेन काई छ, आपण धर्मेन पाळन चला, धर्मेन पाळन। करे रे। हा, ये आपणे धर्मेर वाणी करलेर छेनी का? केताणी आपणो अशोक राठोड 51 रुपया सप्रेम भेट देतो, आदिमाया शिवशक्ति आने खाते दिंगायचे। सेवालाल महाराज की जय। तो महाराज, ई धर्म कसो छ रे? आपणे काई छ, हा। कोई टीव्हीम फेले चाले। वा, वा। कोई फोनेम फेले चाले। फेले चाले। हा। हा। येच तांडेर माई, हा। आवडा भादर झिलकरी छ। वा, वा, वा। कत काई छ? हा। खायवाळे चणा छ जर तुकन दात छेई। दात छ जर चणा छेनी। आता हम जे अतरा दिंडीवाळा हम भजने आता सामळेचा, आवडा झिल माररे छो। वा। तो बिचारो दी मुडो, एक मुडो छोड दो, एक मुडो लेन जगले रो। काई खेळ छ बाई? पण हम बलारे रे पगु पडे रे, एक एक तांडो तांडो हम जमा करलेन चले आरे छा। का? ये आपणो धर्म छ। हा। आपणो सेवालाल, आपणो धर्म आपणेन पाळो के ताई केगो। आपणेन लंगारा भाटारो बणागो। हा। आपणेन शिक्षण शिकावो के ताई। हा। आपण वो वाटेन छा, वो पायरीन छा, तो अब आपण जे कालेर पोरिया जरा कानी तरी कोई एकले तरी तयार हो रे। हा। अरे भजन करा एक केवढी केरो छी। हा। म टीव्ही देखरो घरे। कच धर्म, कच का हाणी का कोनी रे आपण धर्म। अरे बळद छ बळद। हा। बळदेन तू पकडता आते सब आजो रे बाबा, आजो दी धसदान कांदो दस। कुकडोस रातेर 4 बजे का बांग दस कुण केगो? हा। पत्राई पब्लिक सुधरे 4 वाजता कुकुर कु। अरे, कुणा धर्म मोटो छ रे? हा। अरे कळो धर्म रे वोई गदामा। हा, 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 हा। कळो धर्म रे वो गदामा। बोल, बोल, बोल। ताणी गोना केरे जा दीवाना। धर्मेरी करो मत वाणी दीवाना। ओ, कळो धर्म रे वो गदामा। वाह भाई वाह। कळो धर्म रे वो गदामा। आहा। भला के ताणी काज केरे दीवाना, जलमा पुना माळेरी रा। ओ धर्मेरी करो मत वाणी दीवाना। जलमा पुना माळेरी रा। आओ। गदान काय काचा आपण? गदान काय काचा? गदाच काचा। छी गदाच रे गदा। छी गदा कोनी हूँ? हा। वो भगवान छ। पण तोनच मालम भगवान छ। गदा कच कोनी? आम्ही तो गदा। तो ओर केवढा धर्म छ? हा? ओर धर्म केवढा मोठो छ? मुंडो ओरो, मुंडो ओरो, पाणी दिखातच पाणी पियो, पी माटी। पेनी आवडी जेरो धर्म कडम छु। पण उंदाळेम ताजा रचू। आणि जी टाइमेन वो ना, one time time भूक तू सुद्धा। ओन सुद्धा करे 4 बजे भूक, रातेर 4 बजे कंप्लीट सांभळो तो। हाव। कती सांभळो, हम गामे आमचा सांभळे मिलेचा। हा, गामे। 4 वाजता भूक छु। पण आपण काय रे धर्म रे? हाव। आपण धर्म वाणी करेचा, बाजू बाजू जारेचा, पेनार जमान्यार बाई कायचा। हा, आपली बाई की बी बाई मनक्या बी असो धर्म रकाडती पेने। आबेरी सके। पण गदा धर्म रकाड मेलो का बोजा पाडे सारू। पण धर्म केवढा मोठो छ। हा। ओर धर्म काही पालन करो, पण धर्म थोडोच काय। पण जो आपण मनक्यार जन्म होता है, एकेने का आपण काहीच, आपण धर्म वाणी मत कराजू, आपण धर्मेन चला, धर्मेन चाले। पेनार बाई काय करती ती? एक एक जर वाया किदे तो, तांडेने जर भार काढे तो, अशी जर मारी रिकोलो ढावलो कोनी के, हा। तांडेर नायकन कारभारी रुते ती, नायकन कारभारी। काय केती ती रामजी ने? कसो ढावलो करती ती? काय केती ती हो? हवेली। हा, हा, हा। कसो करती ती? कसो हवेली? आजू बेट्या, हा, हा। बाजू बेट्या। मारे नगरी रे। अरे हनुमान। कोनी काय हो? आहा। का के रे कोनी? आबेरी? आबेरी गांजे। ए याही। याही। ए बाही। अब जायची की? आजी कायच? आजी काय सराई? हा। हा। आजू बेट्या। हा। बाजू बेट्या। मारे नगरी राव नायक। मारो नसा भी बापू। ढावलो कर कर गळो पडो। बाहेर गळो पडो। तो अशी रोती ती तो तांडेर लोक रोते ते रे। आबेरी कायच? आणि हवेली करती ती वो। हवेली कायच नी। काय हा, हवेली काय किती भ्या? काय किती हवेली? बुडल असो। औ। हारो चारो। हवेली तारे हात। रांजणेरो काळो पाणी पराये। ई हित रे बापू। अब काई छ, आपण धर्मेर वाणी पूरो बिगड़गी, पूरो जा। बिगड़, अब काई केरी छ? अब काई केरी छ? या, या, तू बोल अब। काई केरी मालूम छ? हाँ, काई की? बेटा, बेटा मत क सासू, अब तारो बेटा छेई। हाँ। मारो छ कस। मारो छ कस। तो असंच महाराज, आपण धर्मेर माई मतरा बुढाबा, केर को बेटा, रामराव राठोड। हाँ, 21 रुपया सप्रेम भेट, आदिमासी आने का सेवालाल महाराज। महाराज की जय। ओ, स्वर्गवास। आपणो शंकर मामा। हाँ, मोतीबाई शंकर नायक, वो स्वर्गवासन छ। वा, वा। वो दोई 21-21 रुपया सप्रेम भेट छ। वा। ओनून भगवान ओनून आची पारी दिनो, ओनून कदी जन्मेन लिया नो। हाँ। जन्मेन लाता आईन आपणे मानव जीवन के विचार छ सेवालाल महाराज। महाराज की जय। हाँ। ओनरोज पोतो राजू राठोड, बालक छ काई? हाँ, वही 21 रुपया सप्रेम भेट छ, आदिमासी वृत्ति और संसार सुख विचार छ सेवालाल। महाराज की जय। हाँ, देवीदास मार भाणजो, एक पण नातो जमाई छ, नाती जमाई, वो 51 रुपया सप्रेम भेट छ। हाँ। वो आदिमासी वृत्ति और संसार सुख विचार छ मार सेवालाल महाराज। महाराज की जय। हाँ, हमारो भारती महाराज पुजारी, आवडा ज्ञान छ। भारी सुभाने। भजन तो कतरी और गळो ती एकदम। काई भजन बोलो? पण हमें देखनच बोल रो छु, काई केरो छु? कोनी, आई तमेन कम छ। हाँ। श्रावण महिना पण बाजू बाजू महाराज पण सीधा छात काय रे? केम छ देख। हनु, कोनी हनु? ये वनके मेले छ। हाँ। से बिगाड़े डिग्री आज। घरेर माई मत। हाँ। खेतेम खत। हाँ। भार गे तो पत कच। तो तांडेर माई आपण नगरी विषय एक मतेती रेणो, मतेती। तो भारती महाराज 21 रुपया सप्रेम भेट, आदिमासी शक्ती होण्याची भक्ती जोर लावून विचार छ सेवालाल महाराज। महाराज की जय। सुनो दिसारो। तांडेरो कारभारी मागो। तांडो सुनो दिसारो। काय महाराज? वा, वा। के जको वनके मेले छ। वा भाई। मुरू चली जाए मगर की कीर्ति कभी ना जाए। कीर्ति कभी ना जाए। तो वरी पांच बेटी, हाँ। और दी बेटा, हाँ। आ कतराई जर ध्यान किनारे, ये तांडेर माई रेतो, आप कतरा वरो धन, धन रेतो। हाँ वा। ए, छजा पर नुकरो। हाँ। ए, बाल बच्चा नुकरो। हाँ। हाँ। अब कतरा आपण दी तीन टोला बेटे जा कवडाई जर आपण रियातो। हाँ। आर जासे मोठे मन केला कतरा को भरन लागेस बा। हाँ। जेर सारू काई छ। हाँ। वो स्वर्गेन नाम करता हाक मारा नु, ओर नामेर गुणगान गायर छ, गुणगान। गायर। चल। अंग अंग वासना लार लार मनिया। वा, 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 वा। तारो मनिया किमा जावच रे राम। आहा। तारो मनिया किमा जावच रे राम। काय करायचं? तारो मनिया। किमा जावच रे राम। मामार मन एकदा सका। तो काय केरो छु? हा। काय केरो छु? काय केरो छु? अरे बा, और काईतरी थोडा बहुत और पिसा देणार, साई गुणगान गाणू लागेस नी। अब तमारो मन जारोच कत? केवढी? हमार मन तो पिसाब जारो अब सध्या। हमार मन छे आज पिसाब। आवाज आते केरो तो आज मन। हमार मन। आज मन 1 रुपया देनी कोई आज। हमार पिसाब मन छेनी, हमार मन काई छ, फक्त भगवान तमार सिगर मूर्ति देख जाणो। हा। असे महाराजेर हमें मूर्ति देख जाणो। हा। असे महाराज हमें दर्शन म्हणणो। हा। ई मन छ हमारो, ई ज। पाया रे, पाया रे, बचायो देवा पाया रे। सिस्टम है महाराज। सेवालाल बाल गोपाल है ना? हाँ। वा। सोबत लेताणी। वा। अनु जंगलेम चले गो, जंगलेम। जना आपण गोरमाटी काई करी आपण? ए बापू क लागो, आपण शिकारी गोरमाटी छा। हा। अन म शिकारेन रमे जमा छा, शिकारेन जाओ जा। हनु केताई गोरमाटी काई छ, जंगलेन शिकारेन रे, शिकारेन। ए जातू जातू रे भ्यातना डूबो छा। फर फरना आकुळ वेगे छा। ए मोरे रोगी बचायो देवा रे। ए मोरे रोगी बचायो देवा रे। ओ, फर फरना वेगे आई राणा। ए कोण जातू जातू भिया 4 वाजना। बोल, बोल। ए शिकार ओन कोनी मळी सेवा भाया रे। जना आपण सेवा भाया गोरमाटी केला। हा। बापू क लागो, हम क लागो, आपण शिकारी गोरमाटी छा। गोरमाटी छा। आणि हम शिकार रमेन जावाछा, शिकार रमेन। जावे। हा, तो पंडू नायकेर आपणो पिताजी। नाम करे। नृसिंग नायक आणि चांदाबाई का? चांदाबाई, उंदरुळती स्वर्गवासी छू, वो दोई सारू, दोई सामती 51 रुपया सप्रेम भेट आदि माँ शिवशक्ति। हा। आणि सुखी करणं इच्छा सेवालाल महाराज की जय। जिष्ट महाराज, जंगलेर माई फरफरन फरफरन हैराण है गोरमाटी। हा। मग मुंडो सुगा आकुळ गे, आकुळ गे। लागे। ए जातू जातू रे चले गे जंगलेमा। भाई कोनी गोरमाटीना। हा। जना मोरा वंदुना धिकार सेवा भाया रे। मोरा ओ जीवा बचायो सेवा भाया रे। जातू जातू रे मोरे वंदुना। ए मोरा देख रे भराटी मारना। धाटे सेवा भाया रे बा। ए मोरे रोजीवा बचायो सेवा भाया रे। संतोष महाराज, सारी दाड़ो फरन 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 जंगलेर माई हैरान हेगे। जना अब काई करा क लागो, आपणे शिकार कोनी लाभी। हा। अब आपणे काई छ, हा। अब घरेन जावा, घरेन जा। जाओ। जातू जातू वाटे पर काई छ, एकदम मोर बेटो रोज ना। हा। वो गोरमाटी ने का मोर भराटी मारो, भराटी जा। मारो। जना काई किदे? ए गोरमाटी रे, ओ धोरी दासना। ए आंग आंग मोर बिया दाबिला रे ओना। ए पाले मा दासन चाले गोनी रे। ए मोरे रोजीवा बचायो सेवा भाया रे। ओ मोरा धादो रे, मोरा दासना। ए भराटी मारन गोरे सेवालाले कना। ए मोरे ना गोखाली दो गेरी बारे। ए मोरे रोजीवा बचायो सेवा बारे। आरुष, आरुष। हाँ, आरुष राठोड, नानक्या बालक छ, नानक्या बालक, 21 रुपया सप्रे मिळत छ। जय, जय। ओन आदिमा शक्ती, ओन ज्ञान बुद्धि देणो का विचार छ। सेवालाल महाराज की जय। जना संत महाराज धाटो, धाटो, धाटो गो मोर। हाँ। जान आपणे सेवा भायार पालेकन पड़गो, पालेकन। जना काई हेगो? मोर केरो रे सेवालालेन। मान भगवान मारी वातेन। बोल, बोल। बचाले सारे मारे जीवेन, जीवेन मारो राम। बचाले सारे मन भगवान रे, भगवान मारे राम। मोर केरो सेवालालेन। ए सेवालाल। गोर बंजारा दे बेटन लारे समना। बचाले से भगवान रे मारो, मारे मारो राम। बचाले से रे मारे जीवेन। अरे आए वाला। गोरमाटी दा बेटन लारे भगवान। बोल, बोल। रे सेवालालेन। हे सेवालाल, मोरे दास ताणी आयो तारे करो, तारे कना रे मारो। मोरे दास नी आयो भगवान रे, रे आए। जना महाराज, एकदम मोर दासन गो सेवालाल। जाताणी के लागो। ए भगवान के लागो, मन तो के लागो, आपणो मार गोरमाटी आपणो दबेटन लारे छे। पहिला चली, एकी डबल आई जीरो। दबेटन लारे छे के लागो, मार जीवेन बचाला, मार जीवेन। हाँ, अब मारी भी आती भजन आयच, सेवा भाया मोरेन बचावच। हाँ, आजो, आजो नी रे, आजो रे सेवा। अरे ताळे वाळे री लाओ, जगमला चाल आए। आजो, आजो नी रे, आजो सेवा। अरे भजन हरी लाओ, चाल आए। सेवालाल महाराज की जय। बोल भवानी माता की जय। जय सेवालाल। जय सेवालाल। जय भवानी। जय सेवालाल। जय भवानी।